सुभाष ब्राह्मणु ते साथी इक बारी परतियै थुआढ़े कन्नै रूबरू न। अज्ज में थुआढ़े सामनै इक ऐसी विधा पेश करा'रना जेह्ड़ी कि लगभग खत्म होआ 'रदी ऐ। साढ़े प्हाड़ें दी शान ग्वालू गीत अजकल बड़े घट्ट सुनने गी मिलदे न ते इं'दी खासियत ऐ कि ग्वालू पालू जिस बेल्लै धारें उप्पर होंदे न ते इ'नें गीतें गी गांदे न। ते इ'नें गीतें च होंदा कि दो-दो बंदे दे, दो जोड़ियां, चाहे कुड़ियां होन, मुड़े होन, ते इक दा जेह्ड़ा गाए दा गीत ऐ, ओह् दूई जोड़ी जेह्ड़ी ऐ, ओह् उसी रिपीट करदी ऐ। लैओ, तुसें डैमो कन्नै गै दस्सने आं कि एह् ग्वालू गीत कि'यां गांदे न। बड़ी लम्मी ते सुरीली तान च ग्वालू गीत गाया जंदा ऐ। थुआढ़े सामनै चंद बोल ग्वालू गीतें दे पेश करने आं, उम्मीद ऐ पसंद आग। मेरे कन्नै साथ देआ 'रदे न शाम लाल उर्फ प्रीतम जी ते फौजी भ्राऽ कुलदीप ब्राह्मणु ते मदन लाल, मेरी पार्टी दे इक अहम मैंबर। लैओ, पेश करा ने आं। ओ धारां सुन्नियां ते वो नालै रोंदे है। ओ कदूं दे ओ गेदे, ओ कैह्नी औंदे हो। ओ धारां सुन्नियां ते ओ नालै रोंदे है। ओ कदूं दे गेदे, ओ कैह्नी औंदे है। ओ गुल्ली धारा पादर मदाना है। ते बड़ी उदरी ते वो मेरी जाना हो। गुल्ली धारा पादर मदाना है। ओ बड़ी उदरी ते ओ मेरी जाना है। वाह। ओ मिट्ठे तेरे गीताड़ू रे बोला है। ते सामनै खड़ोया वो मेरी रोला हो। ओ मिट्ठे तेरे गीताड़ू रे बोला है। ओ सामनै खड़ोया वो मेरी रोला है। ते हत्थ तेरे पीतलू री कोली है। ओ ये कल्ला रुस्सी अज्ज वो कि'यां बोली हो। ओ हत्थ तेरे पीतलू री कोली है। मुझे कल्ला रुस्सी अज्ज वो कि'यां बोली है। ते ठंडा पानी हून जैलूं ऐ पीना है। ते कुस मरना ते वो कुस जीना हो। कमारा ते वो नेईं ऐ कोई है। ते गल्लां कीतियां ते वो रोई रोई हो। ओ सुन्ने कमरे ते ओ नेईं ऐ कोई है। ओ गल्लां कीतियां ते रोई रोई है। ओ गड्डी गेई ऐ शीशे रमा ला के, ते लोक चला झूठै बाकै हो। ओ गड्डी गेई ऐ शीशे रैह्मा लाकै, हाय। ओ लोक तो चलांदे झूठै बाकै। ओ गीत मेरा गांडू आंगी आना ऐ। ते कल्ली बेहियै शो